धूम रिकॉर्डिंग स्टूडियो देवघर। ए बाबा करी तनी दया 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 हबानी अभी हम नया नया नया। ए बाबा करी तनी दया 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 हबानी अभी हम नया नया नया। जहिया से आई हमर खुशी के दिन, जहिया से आई हमर खुशी के दिन हो। राहुल के लस में जाके हम ही नब जमीन हो। वही जे बैठाई भांग पीसे के मशीन। राहुल के लस में जाके हम ही नब जमीन हो। वही जे बैठाई भांग पीसे के मशीन। बोला बोला शंकर भगवान की, बोला बोला महेंद्रनाथ की। वही जे बैठाई भांग पीसे के मशीन। ए भोले बाबा हमर बुझी परेशानी, आइले बहानी दुआरी हो। करनी हो रहा दुख हर मोरा, सुनली हमारो नचारी हो। ए भोले बाबा हम सुनी परेशानी, आइले बहानी दुआरी हो। करनी हो रहा दुख हर मोरा, सुनली हमारो नचारी हो। कदिया भोला हमरो जिंदगी रंगीन, कदिया भोला हमरो जिंदगी रंगीन। राउर के लस में जाके हम की नब जमीन हो। वही जे बैठाई भांग पीसे के मशीन। राउर के लस में जाके हम की नब जमीन हो। वही जे बैठाई भांग पीसे के मशीन। पीसे के मशीन, पीसे के मशीन, भांग पीसे के मशीन। म्यूजिक डायरेक्टर धर्मेंद्र राज। बोला बोला शंकर भगवान की। बिना लभर के बा मन उदास हो। पूरा दमनवा के आस हो। मनमोही मुकेश राइटर राकेश के रौरे पर बा विश्वास हो। बिना लभर के बा मन उदास हो। पूरा दमनवा के आस हो। मनमोही मुकेश राइटर राकेश के रौरे पर बा विश्वास हो। जिंदगी अनार बात कदी रउआ दिन, जिंदगी अनार बात कदी रउआ दिन। राउर के लस में जाके हम की नब जमीन हो। वही जे बैठाई भांग पीसे के मशीन, भांग पीसे के मशीन, भांग पीसे के मशीन।